नमस्कार संगवारी, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो संगवारी, आज के वीडियो हमन बात करबो शिवयान के मेला के बारे में कि शिवयान के मेला में हर साल की भांति इस साल भी छत्तीसगढ़ी सिनेमा टॉकीज लगत हवय, जेमा के आप मन ला बॉलीवुड सिनेमा भी देखे मिल सकत हे, अउ हॉलीवुड भी, अउ साउथ इंडियन भी, अउ छत्तीसगढ़ी तो देखे बर ही मिलथे। तो संगवारी हो, आज के वीडियो में कुछ खास बताबो आप मन ला छत्तीसगढ़ी फिल्म कौन कौन सा मूवी लगने वाला है शिवयान के मेला में, तेकर बारे में वीडियो बताबो। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखियो। आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब करके जरूर रखे रहिए। तो संगवारी हो, शिवयान के मेला में लगने वाला हवय एक मूवी कुरुक्षेत्र, जेमा के मेन कलाकार में आप मन ला दिलेश साहू अउ करण खान जी दिखही, जे कि बनाए हवय उदय कृष्ण जी ह। ये कुरुक्षेत्र के पहला भाग है, जेला कि आप मन जरूर देखो, बहुत जबरदस्त मूवी रहिसे हवय ये ह संगवारी हो। अउ एकर बाद दिलेश साहू जी के लगने वाला है मूवी चल हट कोनो देख लिही, जेमा के मेन कलाकार में आप मन ला दिलेश साहू अउ अनुकृति चौहान जी दिखही, जेला बनाए हवय सतीश जैन जी ह। बहुत जबरदस्त मूवी है अउ बहुत तगड़ा कमाई भी करे हवय। तो आप मन भी उम्मीद करत हव मैं ये मूवी ला तो पहली देख ही चुके हो, लेकिन देखे धन नहीं तो कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ, नहीं देखे हो तो शिवयान के मेला में आके जरूर देखिया संगवारी। अउ मूवी लगने वाला हवय, जेकर नाम है नवा बिहान, जेला के बनात हवय आशीष गंजीर जी बना चुके हवय, जेला कि आप मन पहली बार देखे हो के जंगल लव स्टोरी के ऊपर कहानी लेके आए रहिस हवय आशीष गंजीर जी ह। जबरदस्त मूवी रहिस हवय, बढ़िया अच्छा खासा कमाई भी करे हवय ये मूवी ह। त देखथन संगवारी हो, ये मूवी ला आप मन कतेक प्यार देथा शिवयान के मेला म। त तेकर बाद संगवारी हो, मूवी लगही शिवयान के मेला म ले चलूँ अपन दुआरी, जो हाल फिलहाल में अभी रिलीज होइस हवय, जेमा के एक्ट्रेस ला आप मन जानते हव, जो मोहनी खवा के जोड़ी में वायरल होए रहिसे लड़की, वही लड़की एमा के मेन हीरोइन है। त आप मन भी ये मूवी ला आवा अउ प्यार देवा शिवयान के मेला म, कतेक प्यार दहा। त एकर बाद मूवी लगही संगवारी हो मया 3। मया 3 ला संगवारी हो मोला कुछ बताए के जरूरत नहीं, काबर कि आप मन सब जानत हव मया 3 के बारे में। यह छत्तीसगढ़ के ऐसे सीरीज फिल्म है जो पहली बार तीन सीक्वल तक कोई मूवी बने हवय तो हवय मया 3, जेमा प्रकाश अवस्थी आप मन ला मेन कैरेक्टर में दिखही। एकर बाद संगवारी हो मूवी लगही मन कुरैशी जी के इश्क अमर इश्क है, जेला कि मोर ख्याल से आप मन देख ही चुके हो जब ये रिलीज होए रहिसे, काबर कि बहुत तगड़ा मूवी है संगवारी हो। भले मूवी रीमेक मूवी है, लेकिन फिर भी जबरदस्त एक्टिंग करे हवय हमन मन कुरैशी अउ अनुकृति चौहान जी ह। त आप मन भी आवा और ये मूवी ला शिवयान के मेला में प्यार देवा। एकर बाद संगवारी मन कुरैशी के अउ लगने वाला हवय लव लेटर, जेला बनाए हवय उत्तम तिवारी, जेमा कि मेन कलाकार में मन कुरैशी अउ सृष्टि तिवारी दिखी हवय, जेला कि आप मन जरूर देखे हो थिएटर मन म संगवारी। एकर बाद अउ मन कुरैशी जी के लगने वाला हवय मिस्टर मजनू, जेमा के मेन कलाकार में आप मन देख ही सकत हव मन कुरैशी मेन अउ अनुकृति चौहान जी हवय। ये मूवी भी लगने वाला हवय शिवयान के मेला म। तो संगवारी हो, आप मन ये मूवी ला भी तो देख चुके हो, लेकिन आवा अउ फिर से मूवी ला प्यार देवा। एकर बाद लगही संगवारी हो साथी रे। संगवारी हो साथी रे के बारे में आप मन ला बता देना चाहत हवं कि मन कुरैशी जी के ऐसे फिल्म है जो कि पहली बार छत्तीसगढ़ी में क्राइम थ्रिलर के ऊपर मूवी बनाए हवय मन कुरैशी जी ह, कि मतलब सस्पेंस वाला मूवी आप मन आवा, जेला बनाए हवय अनुपम भार्गव जी, मन कुरैशी अउ मुस्कान साहू जी एमा मेन कलाकार हवय। त संगवारी हो, अतका मूवी ये शिवयान के थिएटर म लगने वाला हवय, जो मेला के बीच म टॉकीज लगही तेमा, लेकिन एक एक दिन लगही, एकर कोई फिक्स नहीं संगवारी हो। मतलब बारीक बारीक थिएटर सिनेमा चेंज होत रथे, कहूँ दिन पहला दिन म तीन चार ठा फिल्म लगही, फिर 3-4 दिन के बाद अउ चेंज कर सकत हवय। त आप मन आवव अउ ये मूवी मन ला प्यार देवा। अउ टिकट ह मात्र 30 रुपये।